या बहिन सोबे आवा यीशु पासे। प्रभुले डहार तैयार कराबुचु। पिता, पुत्र और पवित्र आत्मा के नाम पर आमेन। आगमन के दूसरा एतवार। सुसमाचार पाठ मार्कुस अध्याय 1, वचन संख्या 1 से 8। आज के सुसमाचार अनुसार प्रभु यीशु के अग्रदूत योहन बपतिस्ता मरुभूमि में एक आवाज बन के अवेन, "प्रभु का मार्ग तैयार करो, उसके पथ सीधे कर दो।" इकर में हमार ध्यान करे लगिन तीन गो बात आहे। पहला पॉइंट, मरुभूमि में योहन के उपदेश। शहर चाहे भीड़ भाड़ जगह में भाषण मारले बगरा आदिमान सुने पाई रहते हैं, लेकिन योहन मरुभूमि के चुनलाए, कारण कि इसराइली मन के जीवन मरुभूमि से बहुत करीब से जोड़ाल रहे। ये तो इसराइली मन के कुमनक बीतल घटना और बाद के याद करवाए देवेल। मरुभूमि में है इसराइली मन 40 साल तक यात्रा कर रहे हैं। मरुभूमि में उमनक परीक्षा जल गेला। हुआ उमन परमेश्वर के विरुद्ध कुड़कुड़ा लाए, नालिश कर लाए। हुआ उमन बचाल गेलाए और एक राष्ट्र बनलाए। मरुभूमि में है उमनक संबंध ईश्वर संगे फिर से स्थापित करल गेला और हुआ है उमन ईश्वर पर भरोसा करे सिखलाए। ईश्वर है उमन के डोरियाए के मरुभूमि ले चलेन, जहां उमन ईश्वर के अपन दिलक बात कहें। हुआ है उमन करार करल देश जायक लगिन डहर खोज निकलाए। एखन केर शोर शराबा, हल्ला गुल्ला केर जमाना में यीशु के पावे लगिन, उके चिन्हे लगिन, आगमन के तैयारी के रूप में हमरे मन के भी मौन और शांत रूपी मरुभूमि में जाए कहे। हृदय के गहराई में जाए के बालक यीशु लगिन आइजे से चरनी बनाए और मुलाकात करे लगिन एक आह्वान के आगमन के दूसरा एतवार। दूसरा पॉइंट, पाप क्षमा लगिन पश्चाताप के बपतिस्मा। आगमन के समय हमरे यीशु केर आवे केर डहार जोहिल। आइज केर सुसमाचार पाठ हमरे के यीशु केर आस पाड़ा देखे लगिन, उके मुलाकात करे लगिन उपाय हो बताए और ऊ उपाय है के पश्चाताप केर बपतिस्मा। योहन बपतिस्ता पाप क्षमा लगिन पछतावा केर बपतिस्मा केर उपदेश देवात रहें। हमरे जितना भी आदमी बपतिस्मा पाही, याद रखब कि हमार जीवन पश्चाताप और पाप क्षमा से जुड़ल है। हमार बपतिस्मा बेरा हमरे चाहे तो हमार आयो और धर्म आयो मन करार कर रहे शैतान, पाप, बुराई आदि के छोड़ देवे के लगे। हमरे ई भी ऐलान कर रही, स्वर्ग और दुनिया के सृष्टिकर्ता सर्वशक्तिमान पिता ईश्वर और उकर बेटा हमार मुक्तिदाता यीशु ख्रिस्त पे विश्वास करे के लगिन। आइज योहन बपतिस्ता के उपदेश फिर से यह बात के याद करवायल, मतलब बपतिस्मा प्रतिज्ञा के पालन करे के लगिन, प्रभु के डहार तैयार करे और सीधा करे के लगिन यह है के उपाय। मोर तो सुझाव है के कि आइज हमरे मन व्यक्तिगत रूप से चाहे परिवार में और अपन रिलीजियस कम्युनिटी में हमार अपन बपतिस्मा करार के दोहराब और पछतावा करब। हाँ, निर्जन प्रदेश में योहन बपतिस्ता पाप क्षमा के लिए पश्चाताप के बपतिस्मा का उपदेश देता था और वो ये भी कहलाए, "प्रभु का मार्ग तैयार करो, उसके पथ सीधे कर दो।" इका लगिन कुछ प्रैक्टिकल पॉइंट्स ई लिखे होवे परेल। हमार मुक्तिदाता केर आवे केर आसरा में हर एक झन अन्याय, अत्याचार, लोभ और स्वार्थ रूपी जीवन केर टेढ़ा मेढ़ा रास्ता के सीधा करो। अपन पूर्व धारणा, प्रेजुडिस, खीस, रोस, घमंड रूपी पहाड़ के समथार करो और बुराई रूपी झोझांग गढ़ा के भलाई से भर दो। तीसरा पॉइंट, योहन बपतिस्ता केर विनम्रता। योहन बपतिस्ता केर पिंधान ओढ़ान अजब ढंग केर रहे। शायद उकर में कोनो सुंदरता नहीं रहे जे आदमी मन के अपन बटे खींचता। योहन बपतिस्ता केर तो सोचे नहीं रहे कि आदमी मन के अपन बटे खींचे, लेकिन उकर उद्देश्य रहे यीशु के दिखाए और चिन्हवाए। योहन केर वचन भी विनम्रता केर परिचय देवेल। अपन एहे विनम्रता केर कारण वो निडर होई के आदमी मन के शिक्षा दिलाएं और यीशु केर साक्षी दिलाएं। यीशु केर अनुसार विनम्रता एक महान गुण है के जे हमरे के स्वर्ग दिलाए परेल। धैन उमन हेकाएं उमन जे मन नरम दिल के हेकाएं, उमन के करार करल देश मिली। ई लिखे बात हमरे मत्ती रचित सुसमाचार अध्याय 5 के वचन संख्या 5 में पढ़िला। ओहे हमार मुक्तिदाता के स्वागत करे ले आयो आबा पति पत्नी के रूप में रौरे मन का करे परब? रौरे मन एक है की से ले रौरे मन एक साथ प्रार्थना हो करब। रौरे मन अपन शादी बेरा और छुआ मन के स्नान संस्कार बेरा करार हो काई अपन छुआ पुता मन के ख्रिस्तिया शिक्षा अनुसार पलादारी करे लगिन। ई आगमन के समय उमन के सिखाओ कि उमन यीशु ख्रीस्त लगिन अपन जीवन डहर सीधा करवाएं। यीशु ख्रीस्त के स्वागत कर लगिन उमन सिखवाएं। ई दूसरा हफ्ता प्यार के हफ्ता है के ईश्वर के प्यार। ईश्वर संसार के इतना प्यार कर लाएं कि वो संसार के उद्धार लगिन अपन एकमात्र बेटा के दे दिलाएं। आओ, हमरे ईश्वर के ई महान प्यार के बारे मनन करब। ई आगमन के समय हमरे बगरा उत्साह और प्यार के साथ बाइबल वचन के पढ़ाब, उकर आदेश के मानब और उकर प्रेरणा से संचालित हुआ। आज के ई दिन रौरे सबक लगिन मंगलमय हो। आमेन।